Hello everyone, praise the Lord. जय मसीह की, जय यीशु। और सबके कैसे सहाय, अपने मन के फिर से स्वागत करत हो एक नतुन वीडियो में। आज फिर करके एक कहानी अपने मन के सुना के लगिन जात हो और आज के कहानी भी बड़ा इंटरेस्टिंग है, ठीक है? तो आज की कहानी के शीर्षक है कि तुम सत्य को जानोगे, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा। इस प्रकार हमने यूहन्ना 8 अध्याय 32 पद में पाइला। वह वचन के आधार में मैं ई कहानी के अपने मन के सुना के ले जाता हूँ। कहानी रे बेसी लंबा नहीं के, एकदम शॉर्ट ले है, अपने मन के मजा लगे। तो कहानी में हमने आगे बढ़बई। कहानी में दुई बूढ़ा बूढ़ी हैं और उसकर एक संतान है और दुई बूढ़ा बूढ़ी में से बूढ़ाटा अंधा है, नहीं दिख पाया माने, और बुढ़ियाटा तो ठीक है। तो एक दिन की होले, उ सब रोटी बनाते हैं माने, बुढ़ियाटा रोटी बनाते माने और बूढ़ाटा बाइट है माने। तो रोटी अच्छा से बनाते, रोटी बनाएला और रखेला माने, लेकिन रोटी गिला सिराए जाते माने। तो बुढ़ियाटा देखाते रोटी गिला सिराए जाते, तो सोचाते माने बूढ़ाटा खाए देते निकी बोल करके। तो बूढ़ा तो ये रोटी रे खाए देते निकी बोल करके बोला थे माने। तो नहीं तो नहीं खाता बोल करके बोला थे बूढ़ाटा। तो अचानक से देख पाले कि एक बिलाई आवेला और माने बिलाईटा एक एक रोटी के लिए जाएला माने और खाए देला माने उसके माने। तो बूढ़ाटा के बोला थे माने, बूढ़ा तो ये नहीं देखे सिला बोल करके बोला थे और वो तो नहीं दिख पाला, तो कहाँ से देखी ना जाए, तो नहीं देखी सिला तो बोल करके बोला थे। ওরকম যদি রুটি সব ले যাই হলে তো কি খাবে हमने बोल करके बोलाते মানে। সেখানে বুढ़ाটা কি করলে, बिलाईटे भगवे के खातिर की करले कि एक टुकड़ा लाठी ले ले मन, लाठी ले ले यार दुरिया ठिन बाइट है और लाठीटा से ठेप ठेप मारत रहेला मन। तो ओरकम से की होले कि बिलाईटा नहीं आते, नहीं आले तो और अच्छा से रोटी मन बना लेन सब और रोटी मन के खा लेन। सेकंड पीछे जितने भी रोटी बनाए ना मानो सब, जितने भी रोटी बनाए ना, सेकंड बुढ़ाटा की करेला, एक टुकड़ा लाठी लेला और दू लाठी बाइट रहेला माने, जाते बिलाई नहीं है बिल करके, काहे कि वो तो देखिए नहीं पहला तो की करे। तो एक टुकड़ा लाठी ले लेला और दू लाठी बाइट रहेला माने और मारते रहेला। सेकर पीछे बहुत दिन बीत गए। बहुत दिन बीताल पीछे उसके जौनटा संतान रहे, संतानटा একটা अच्छा नौजवान बन गई और वो भी शादी बिया कर ली माने और ये सब तो गुजर गए। तो ये सब गुजर जवाल पीछे उसब भी माने एक दिन रोटी बनाते माने हो, उसब भी रोटी बनाते। तो सेखान की कह रहे माने छोकराटा वो दुराठिनटा बाइट है माने, ओकर बाप रकम माने वो दुराठिनटा बाइट है और एकदम एक टुकड़ा लाठी ले ले और ठेप ठेप मारेला माने। तो जितने रोटी बनाए ना माने, सेखने वो दुराठिन बैठेला और एक लाठी लेके वो ठेप ठेप मारेला माने। तो ओकर घारिन ओके देखले माने, थोड़ा नोटिस कर ले माने ई की करेला माने। तो पूछले माने ने तो ये जितने में रोटी बनाना सेखने तो एक टुकड़ा लाठी लीला और रोटी बैठ रहा जे बोल करके बोलाते माने। तो छोकराटा बोलाते इटा हमनी के परंपरा लागे बोल करके बोलाते, इटा हमनी के बाप दादा से चल के आए है बोल करके बोलाते, हमनी के बाओ एरकम करात रहे, हमनी के सब पुरखा गिला वर्ग में करात रहे बोल करके ओकर बुढ़िया के बोलाते माने, ठीक है। सेकर पीछे की होले, अच्छा बोलाते माने ओकर घारी ना, अच्छा बोलाते माने, ठीक है तबे तुनी के परंपरा लागे तो आरो ठीक है आरो बोल करके बोलाते। तो एक दिन अचानक से की होले कि छोकराटा बाहर दिख गया है माने, छोकराटा बाहर दिखे किबा काम कराता है, सेकर पीछे रोटी बनाते माने। सेकान की होले कि একটা বিলাই আলে মানে আর বিলাইটা একটা রুটি লিখে চাইল গেলে মানে, বিলাইটা একটা রুটি লিখে চাইল গেলে। सेकान देखले, सेकान उ मन में सोचाते माने, मन में सोचाते कि একটা রুটি गायब हो गई, कहाँ गई माने। सेकार पीछे कोनो कोनो कुकुर सुकुर आले नाকি कसम सोचाते are माने। सेकार पीछे ओकर छोकराटा I गई माने, छोकराटा आई गई, सेकार पीछे बैठे सेखान आरो बिलाईटा आवात रहे माने, सेखान बिलाईटाके आवात रहे, सेखान बिलाईटा बाहर कर खातिर एक टुकड़ा लाठी लेले और माने डरुआले माने बिलाईटाके। सेकार पीछे ओकर बुढ़िया माने गम पाई गई माने बातटा माने, वो हंसाते माने, वो हंसाते এটা যে नियम নাই লাগে बोल के बोलाते माने, तो নিজে लाठी धर के तो जितने बोठी सिला बोल के बोलाते, এটা नियम নাই লাগে बोल करके बोलाते माने, मुखे ओरकम लगाते बोल करके बोलाते माने नियम नहीं लगे और इटा मुखे लगाते तोर बात नहीं दिख पात रहे, ओहे लगिने लाठी धर के बैठ के बिलाईटाके आवे के लिए नहीं देते रहे बोल करके ओकर छोकराटाके बोलाते माने ओकर घर नहीं माने। सेकर पीछे उस प्रकार से दिन से आरो जाइन गेलेन, मानुष जान गेलेन जे इटा कोनो परंपरा नाय लागे बोल करके, आरो उटा कोनो परंपरा होई बोल करके सोच पाए गेले, माने ओकर घर ने ओकर माने। तो इस प्रकार से सब गम पाए गेलेन और बात के माने। तो हेटा लागे कहानीटा माने। तो हर के में हमनियो बहुत ऐसा विषय सब माने, या तो बहुत कोई बहुत विषय के भाल से जांच पड़ताल नहीं करे ना माने, और सब सोचे ना कि हमनी के परंपरा लागे, हेटाए चलेला हमनी के, हेटाए हमनी करे लागेला, और सब सच्चाई के नहीं जान के वर्ग में करते रहे ना माने। तो लगी ना हमनी के पवित्र बाइबल में हमनी के बताते हैं कि तुम सत्य को जानोगे, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा। तो हर में प्रभु यीशु मसीह जखन बोलले, तुम सत्य को जानोगे, सत्य तुम्हें स्वतंत्र करेगा, सेकन सुनिया सब की बोला थन कि हमनी तो अब्राहम के वंशज के लगे, हमनी के आरो कौन सच्चाई के जाने के दरकार है बोल करके सब बोलत रहन माने। तो इटा के अपने मन निजे से पढ़বেন और सीखবেন, ठीक है ना? तो हमनी के जीवन में हमनी का कराती, हमने ठीके करा थी नो ठीक नहीं करा थी, माने सच्चाई का है के, है ना, प्रभु मसीह के सच्चाई का है के, माने बहुत वगैरह वगैरह बात है ना। तो उटा के हमनी के जाने के दरकार है माने, नहीं तो हमनी हर के में अंधार में रहबई और हमनी अंधा के समान रहबई, माने हमनी हर के में चलते रहबई माने। और बहुत कोई तो हर के में आज तक चलते हैं परंपरा बोल करके सोचे ना माने, लेकिन सच्चाई के ना जाए। जब तक सच्चाई के ना जान कोई, तब तक हमनी के जीवन में हमनी स्वतंत्र नहीं होबे माने। सच्चाई के जाने के लगी तबे हमनी के स्वतंत्र मिली। तो इटा बेलेग स्वतंत्रता के बात लगे है ना, उटा के संगे नहीं मिला माने। तो बहुत बहुत धन्यवाद होगा। ये छोटा सा स्टोरी के द्वारा अपने मन निश्चय बहुत ऐसा अनुभव पालन और मैं जितना बोल लो उकर से और अधिक अपने मन बुझ पालन बोल करके मैं आशा कर ला माने। जैसा कि एक कहावत है ना, समझदारी को इशारा काफ़ी बोल करके बोले लगे। तो हर में तो ई कहानी के द्वारा भी बहुत कुछ एक दूसरे के शिक्षा देख लगिन परवा या तो बताए लगिन परवा माने। तो बहुत बहुत धन्यवाद होगा, यहाँ तक अपने मन देखलेन से कर लगिन। যদি আপনি মান নতুন আয় হেন, তো মই আশা করো না कि मोर ई फेसबुक पेजটাকে আপনি মান फॉलो करবেন, আর যদি আপনি মান यूट्यूब में देखाতেন, तो यूट्यूब चैनलটাকে আপনি মান जरूर से सब्सक्राइब कर देবেন, ताकि এরকম ভিডিও সব আগে বাটে আপনি মান পাতে রাখে लेकिन পারবেন। তো বহুত বহুত ধন্যবাদ এখান থেকে খাতির। সবে কইसे বিদায় লেথো, বাই বাই।